1947 च होआ हा, उस बेल्लै बी जेह्ड़े कबाली लोक आखदे ना, पाकिस्तान दे आए, आखदे, "कबाली आई गे, कबाली आई गे", उसलै बड़ा कहर मचाए दा हा उ'नें। और उस बेल्लै मैं 21 रोजें दा हा कि मेरे मां-बाप, उ'नें मिगी इत्थूं दा लेइयै ते कोई दूर जगह, दूए ग्रां चली गे, ताकि इस जगह कोला थोह्ड़ा सेफ रौह्चै। लड़ाई शुरू होई गेई। 71 च कमीशन लेई ते जंदे गै 6 रोज होए हे पलटन च पुज्जे ते लड़ाई शुरू होई 71। कब्जा भी अस काफी दूर तक कीती साढ़ी पाठगढ़ तक। ओह्दे बाद च होआ, मैं ओह् बी इंसर्जेंसी एरिया च गै हा, इत्थै गै डोडा ही नौकरी मेरी। और मैं हमेशा हून इ'यै लोकें गी आखना कि मैं जिसलै जम्मेआ हा, उस बेल्लै बी लड़ाई आह्ले हालात हे, ओह्दे बाद नौकर होआ, उसलै बी लड़ाई आह्ले गै हालात, लड़ाई लग्गी ही। 71 च अफसर बनदे गै लड़ाई लग्गी। जिसलै रिटायर होआ ते तां बी लड़ाई आह्ले गै हालात हे इत्थै, जिसलै डोडे में रिटायर होआ। मिगी लगदा कि देश दी सेवा करने च इक बड़ा आनंद ऐ। लगदा कि हून मौत बी जिस बेल्लै औग ना,